दुर्ग म गोंडवाना महासभा के कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के होइस सम्मान। मुख्यमंत्री ह भवन बनाए बर 50 लाख रुपए दे के करिन हावे घोषणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज केंद्रीय गोंड महासभा डहार ले आयोजित सम्मान समारोह म दुर्ग के कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म वीर नारायण सिंह के बलिदान दिवस समारोह म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ म आजादी के आंदोलन म जतका भी आदिवासी समाज के मुखिया मन शामिल होए रहिन हे, ओमन में वीर नारायण सिंह के नाम सबसे सम्मान के साथ में ले जाथे। ए मौका म मुख्यमंत्री ला मोतीचूर के लड्डू से तौले गिस अउ ए लड्डू ला आसपास के लोगन मन म वितरण करे गिस। मुख्यमंत्री ह किहिन कि ए सम्मान जउन गोंड महासभा डहार ले करे जात हे, ओह पूरा आदिवासी समाज के सम्मान हे, केवल मुख्यमंत्री के सम्मान नो हे। ए मौका म मुख्यमंत्री ह बिरसा मुंडा के प्रतिमा लगाए बर 25 लाख रुपया अउ गोंडवाना भवन दुर्ग म अतिरिक्त कक्ष के निर्माण करे बर 50 लाख रुपया दे के घोषणा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।